कहिड़े हद तां चेंज आहे उहो मां तव्हांखे ॿुधायां थो रियल बिज़नेसिस खां मां जेको चेंज आहे चेंज इनजे करे आहे त रियल बिज़नेस में तव्हां माण्हुनि खे जंहिंखे बि का शइ ॾींदा प्रोडक्ट ॾींदा आहियो फिज़िकल प्रोडक्ट हूंदो आहे उहो मीन्स छा उनखे तव्हां छुई था सघो मिसाल तव्हां जेको दुकानु आहे हुते तव्हां शयूं था खपायो शयूं जेके आहिनि फिज़िकल प्रोडक्ट आहे न तव्हां हुनखे छुई सघो था ठीकु आहे टच करे सघो था फ्रीलांस जेॾीमहिल जे तव्हां कंदव त तव्हां माण्हुनि खे सर्विसूं ऑफर कंदव तव्हां माण्हुनि खे सर्विस ऑफर ठीकु आहे ऐं सर्विस जेका आहे उहा फिज़िकल प्रोडक्ट सही है ना सर्विस ऑफर सर्विस तुम कड़ी ऑफर कौ मसलन अब तक वीडियो एडिटिंग अचे फोटो एडिटिंग अचे थोड़ा जी, का अड़ी शे ठीक है जी सर्विस है डिजिटल मार्केटिंग की अचे ग्राफिक डिजाइनिंग अच्छे वीडियो एडिटिंग अच्छे फोटो एडिटिंग अचे या जो इनका अलावा खोड़ सारे स्किल स्किल अच्छे थ फिजिक माना जो फिजिकल प्रोडक्ट न हो फिजिकल प्रोडक्ट के अलावा शनलाइन सैल था ये थोड़ा बिजनेस ही पर इो फ्रीलांसिंग सदबो ठीक है ना इन फ्रीलांसिंग सदबो आयो बि तव्हांखे कुझु ॻाल्हियूं सम्झ में ईंदियूं हूंदियूं नथियूं सम्झ में अचनि त तव्हां भले मूंखां पुछी था सघो वरी पर्सनल ते पुछी था पुछी था सघो या हिते ई जंहिं का ॻाल्हि सम्झि नथे उहो चेट करे ठीकु आहे हिते चेट जो ऑप्शन ओपिन इन करे कयो आहे त तव्हां जीअं मूंखां पुछी सघो अगरि हीअं ताईं तव्हांखे का बि सम्झि न आई तव्हां चेट में लिखो त मां तव्हांखे वरी रिपीट करे ॿुधाईंदमि सो फ्रीलांसिंग में ॿ शयूं थींदियूं आहिनि ॿ शयूं कहिड़ियूं हिकु त असां या त गिग ठाहे जेको आहे पंहिंजी सर्विसूं माण्हुनि खे ॾेई सघूं ॿियो असां भिड करे माण्हुनि खे पंहिंजी सर्विसूं सघूं हाणे गिग छा आहे सबिन का पले सा चंदा हाँ फ्रीलांसिंग ता क्लियर थी। फ्रीलांसिंग मीन छ ऑनलाइन सेलिंग ए स्किल इज कॉल्ड फ्रीलांसिंग ऑनलाइन सेलिंग ठीक है ऑनलाइन सेलिंग ए स्किल मींस सर्विस ऑनलाइन सेलिंग ए सर्विस और ऑनलाइन सेलिंग ए स्किल इज कॉल्ड फ्रीलांसिंग अननका पो गिग छ है हां गिग छ गिग सॉल्यूशन में समझो शॉप शॉप या दुकान चोस कणी ठीक है शॉप या दुकान गिघ माना शॉप या दुकानु ठीकु आहे पर दुकानु कहिड़ी फिज़िकल दुकानु न हिते बि तव्हां इन ई ॻाल्हि खे वठी फिज़िकल दुकानु न ऐं जेको आहे उहो दुकानु जेको हूंदो उहो ऑनलाइन ई हूंदो ठीकु आहे जीअं कमस ब्रांड में ऑनलाइन दुकानु हूंदा त हीअ बि जेको ऑनलाइन दुकानु हूंदो हाणे घिघ माना तव्हां ठाहींदव माना तव्हां पंहिंजो ऑनलाइन दुकानु ओपन कयो हुन दुकान में तव्हां पंहिंजी पंहिंजी सर्विसूं रखंदव माण्हू ईंदा क्लाइंट्स ईंदा तव्हांजी जेका उहा शइ ॾिसंदा हुननि खे वणंदी त उहे ख़रीद कंदा अदरवाइज़ तव्हांजी दुकान तां उहे हलिया वेंदा उहे जंहिं महिल ईंदा दुकान ते ठीकु आहे न दुकान ते आया काउंट थियो माना हिकिड़ो माण्हू तव्हांजे दुकान ते आयो ठीकु आहे उन खां पोइ हुननि तव्हांजी सर्विस ते क्लिक कयो त ता इहो हिकिड़ो तव्हांजो क्लिक काउंट थींदो हुन खां पोइ तव्हां जंहिं महिल तव्हांजी शइ हुन कस्टमर जेको ईंदो उहो बाए कंदो त इहो हिकिड़ो ऑडर जेको आहे काउंट थींदो सही आहे न इहो जेको आहे गिग जो कॉन्सेप्ट आहे गिग माना छाहे त गिग इज़ अ ऑनलाइन गिग इज़ ऑनलाइन शॉप मीन्स जेका त बिड जो जेको मतिलबु आहे बिड मींस असां छा कंदासीं जो ऑनलाइन असां हिकिड़ो हीअ जेकी वेबसाइटूं ॾिननि पंहिंजो अकाउंट क्रिएट कंदासीं उनखां पोइ हुते माण्हुनि जूं ऑफरूं ॾिनल आहिनि हुन मां मिसाल जीअं मां तव्हां ऑफर कयां त मूंखे तव्हां मां को बि छोकिरो जे करे मूंखे हीउ विडियो वी आहे मिसाल का वीडियो आहे उहा मूंखे एडिट करे ॾींदो ठीकु आहे उहा मूंखे एडिट करे ॾींदो त मां हुनखे ॾह हज़ार रुपया ॾींदमि ठीकु आहे हिकिड़ी मिसाल पोस्ट रखी

असांजे दुकान ते पिया आहियो त पाण हुन शइ ख़रीद कई पए बिड में असां छा कंदासीं त असां कस्टमर में वेंदासीं असां कस्टमर खे अप्रोच कंदासीं असां कस्टमर खे चवंदासीं त जेको आहे सो मां ही शइ ठाहियां थो तोखे हिन शइ जी ज़रूरत आहे तूं जेको आहे सो इहा शइ मूंखां वठ ठीकु आहे त इनखे असां चवंदा आहियूं बिड so, आई होप छो तव्हांखे इहो कॉन्सेप्ट क्लिअर थी वियो हूंदो बिड ऐं गिग जो अगरि चइ न आहे थियो त तव्हां वरी मूंखां चेट ते हिते एस एम एस करे पुछी सघो था हींअर ठीकु आहे न अगरि तव्हांखे कंहिंखे बि

हिन फाइवर जे बारे में सभु कुझु सम्झाईंदासीं मां हींअर तव्हांखे फाइवर ते वठी हलंदमि ठीकु आहे न मां हींअर पंद्रहं वीह मिंटनि खां पोइ तव्हांखे फाइवर ते वठी हलंदमि हुते मां तव्हांखे ॾेखारियो जेको आहे सो गिग ऐं फाइवर जे विच में पहिरीं डिफ्रेंस सही आहे त गिग ऐं फाइवर जे विच में का डिफरेंस कहिड़ो आहे सो आई होप त तव्हांखे इहो जेको डिफरेंस हिननि ॿिनि शयुनि जे विच में आहे इहो तव्हांखे सम्झि में अची वियो हूंदो ठीकु आहे जे इहो तव्हांखे सम्झ में न बि आयो आहे तव्हां मूंखां वरी पुछी था सघो ठीकु आहे हिते पुछी था सघो हींअर चेट में अदरवाईज़ पर्सनल ते पुछी था सघो मां तव्हांखे हुते सॼो क्लियर कराए छॾींदमि उनखां पोइ

त गुरु ते तव्हां पंहिंजा जेको आहे सो गुम ओपन करे था सघो ऐं उते जेको आहे गुरु ते तव्हां बेड बि करे था सघो ठीकु आहे ऐं जेको आहे सो हुन खां पोइ आती त उहो क्या करे हा इहो मां तव्हांखे ॿुधाईंदमि उहो उन्हनि जे लाइ जेके आसान आसान शयूं आहिनि ऐं जेको आहे उहो बि फ्रीलांसिंग करे थो सघे ईअं न आहे जो जंहिंखे ख़ाली स्किल थी अचे उहो ई फ्रीलांसिंग करे थो सघे न जंहिं वटि स्किल हूंदी हुनखे कुझु फ़ाइदा आहिनि माना उनखे कुझु जेके आहिनि बेनिफिट घणा आहिनि

बिड वारनि वेबसाइटनि में अपपक सभिनि का फेमस आहे असां अपक की जी सीरीज़ स्टार्ट कंदासीं जी फाइवर जी सीरीज़ हीअ कंप्लीट थींदी टू मंथ जी हुन खां पोइ अपक जी सीरीज़ स्टार्ट कंदासीं उनखां पोइ फ्रीलांसर आहे गुरु आहे पिपल पराव आहे टॉप्टेल आहे नई नई डिजाइन आहे हीअ नई नई डिज़ाइन जेका आहे सिर्फ़ु ग्राफिक डिज़ाइनर जे लाइ डिज़ाइन क्रोड ग्राफिक डिज़ाइनर जे लाइ सिम्पली जेका आयर्ड आहे बिड में थे थी ऐं घणनि जेको आहे में गिग सां जेको सो मैच करे थी देन नेक्स्ट आहे एंड आई फ्रांस आहे

हूअं नथा अचो तव्हां चओ न कयां ठीकु आहे हिननि वेबसाइटुनि रिस्क बि आहे हुनखां वीह परसेंट कमीशन वग़ैरह बि कटंदा आहिनि अगरि तव्हां हिननि वेबसाइट ते नथा करणु चाहियो त पोइ वरी जेको सो इशू थींदो जेकॾहिं तव्हां डायरेक्ट लैंट हंडिंग मिसाल कयो था ठीकु आहे त पोइ डायरेक्ट लैंट हंटिंग में तव्हां कंहिंखे चवंदव मिसाल तव्हां फेसबुक ते डायरेक्ट लैंट हंडिंग कयो फेसबुक ग्रुप अवेलेबल

सही आहे न हिते तव्हांखे नज़र अचे थी सभिनि खे आयो अप्सो ईंदी हूंदव सो हाणे हीउ जेको आहे हीअ फाइवर आहे ठीकु आहे हीअ फाइवर जो सिम्पल इंटरफेस आहे तव्हां जेकॾहिं ओपन कंदव त तव्हां वटि हीअं न ईंदो तव्हां वटि ईंदो हीअं तव्हां वटि हीअं ईंदो फाइवर जे तव्हां सर्च कंदव या मां तव्हांखे हिते सर्च करे ॾेखारियां थो इहो मां तव्हांखे हिते सर्च करे ॾेखारियां थो और सभु को बता थो की फाइबर पर सेलर अकाउंट कंहिंखे बंदा हा सेलर अकाउंट ठाहिण सभु कुझु मां तव्हांखे ॿुधाईंदमि अकाउंट अकाउंट ठाहिण उहो जे सीरी जॉइन कंदो त हुन में इहे सभु अची वेंदियूं ख़ाली सेलर अकाउंट ठाहिण मस्तु नाहे सेलर अकाउंट ठाहिण सेलर अकाउंट में कीअं जेको सेलर अकाउंट पंहिंजो अकाउंट जेको असांजो ऑप्टोमाइज़ करे था मीन्स सेलर अकाउंट जे मदद सां गिग क्रिएट कंदासीं न जेका गिग जी जेका एस ईओ उनमें बि सेलर अकाउंट हेल्प कंदो आहे एस छा हूंदी आहे एस जो फुल फॉर्म आहे सर्च इंजन ऑप्टोमाइज़ेशन

जे तव्हां पंहिंजे पैसे खे ग्रो नथा कयो खाली हलंदा कयो ख़र्च था कयो त देरनॉट फेर इहो तव्हांखे कम में ई न आहे पैसो ठीकु आहे पोइ उहो ई ख़र्च थींदो वञे सो मुंहिंजो जेको बि माना हूंदो आहे मां जेका बि अर्निंग कंदो आहियां त उनखे मां इनवेस्ट करे छॾींदो आहियां स्टोक मार्केट में मां उनखे इनवेस्ट करे छॾींदोमांव मां तव्हां स्टोक मार्केट जी पंहिंजी इन कोर्स जे विच में स्टॉक मार्केट जी मां तव्हांखे ॾेखारींदुमि पंहिंजी जेका हिस्ट्री आहे उहा बि तव्हांखे ॾेखारींदुमि त पोइ तव्हांजो अंदाज़ो थी वेंदो ठीकु आहे पोइ हीउ जेको आहे फाइवर मां सर्च कयो तव्हांजे साम्हूं फाइवर अची वियो आहे हिते जेको आहे हिते लोगिन जो बि करे मां लोगिन न अॼु थो कयां मां तव्हांखे हूअं ई थो ॾेखारियां ठीकु आहे हाणे ही जेको आहे हिते तव्हां का सर्विस सर्च करे सघो था हिते सर्च ॿार आहे तव्हां हिते हूअं ई ॾिसण जे ख़ातिर सर्च कर सर्च करे सघो था मां बि हिते लिखां थो विडियो एडिटिंग हिते विडियो एडिटिंग ठीकु आहे विडियो एडिटि मां हिते सर्च थो कयां हाणे वीडियो एडिटिंग जे रिलेटिड जेके बिग्स हूंदियूं उहे अची वेंदियूं हाणे गिक्स जो कॉन्सेप्ट मां तव्हांखे हिते क्लिअर करायां पियो त गिक्स कीअं हूंदियूं आहिनि हाणे हीअ जेके आहिनि असां हिते वीडियो एडिटिंग ही सर्च बार आहे एडिटिंग असां सर्च कईसीं

नंढी जेके नंढियूं स्किलूं आहिनि स्मॉल स्किल आहिनि उहे लोगो डिज़ाइनिंग आहे ब्रांडेड इंडिया उन में हे सभु स्किलूं अची वियूं वञनि या मिसाल मां हुन खां विडियो एंड एन एन एनिमेश में वञा थो त हीअ जेका वीडियो एंड एन एनिमेशन मिन्स आहे ब्रॉडनिशा ब्रॉड कैटेगरी आहे हीअ हुन सभु निशीज़ आहिनि ठीकु आहे सभु निशीज़ चओ या सभु कैटेगरी चओ या जेको आहे सभु स्किल चओ कुझु बि चई था सघो तव्हां जेको आहे सो पंहिंजी जेका सिंधी ज़बान आहे अमीर आहे तव्हां कुझु चई था सघो से उनखां पोइ हीअ जेके आहिनि हिते गिग्स आहिनि गिग्स आहिनि

हा पोडकास्ट छा आहे पोडकास्ट जेके असांजा इहे थींदा आहिनि इंटरव्यूस वग़ैरह कंदा आहिनि उन्हनि खे पोडकास्ट चइबो आहे ठीकु आहे बसि मां तव्हांखे सिम्पल ॿुधायां थो ठीकु आहे उनखे पोडकास्ट चइबो आहे हा पोडकास्ट वीडियो एडिंग छा आहे सभिनी छा वीडियो एंड एनिमेशन जी वीडियो एंड एनिमेशन छा वीडियो एंड एनिमेशन ओके क्लीअर आहे हिते पॉडकास्ट एडिटिंग एनिमेशन है या तो, ये हो जे, तो है वीडियो एडिटिंग के अंदर ही वीडियो एडिटिंग के अंदर ही पॉडक के क्लियर कर अदरवाइज तक इतने ऑप्शन पॉडकास्ट जो सो हिंसर मुझे अख में नो उन पॉडकास्ट एडिटिंग मैं सभी हाँ क्यों हाँ असूँ बेसिक बेसिक जो सर्विस प्रोवाइड सर्विस 15 मिनट की वीडियो

ही कैलकुलेटर ठीकु आहे असां असां अञा हिन में स्टैंडर्ड जा भले केतिरा हूंदा ठीकु आहे स्टैंडर्ड घणो आहे हज़ार प्रीमियम घणो आहे उणटीह हज़ार मां बेसिक खे वठी थो हलां छो बेसिक हिनखे ऑडर ॾिना कोन्ह हूंदा हिनखे घणनि प्रीमियम प्रीमियम ऑडर ॾिना हूंदा ऐं स्टैंडर्ड ई ॾिना हूंदा पर मां बेसिक खे वठी थो बेसिक में मां तव्हांखे सिर्फ़ु क्लिअर करणु थो चाहियां त केतिरो कमाए हज़ार ॾह हज़ार सौ हज़ार था घणनि सां पंज सौ सतवंजाह जेके आहिनि हिन ऑडर कंप्लीट कया आहिनि टू ऑडर इन क्यू अथसि क्यू माना हिन पूरा ना आहिनि कया ऐं जेके हिन टाइम इहे पूरा करे ईंदो त ई थींदो पंज सौ सतवंजाह खां पंज सौ उणहठि मां हिते पंज सौ सतवंजाह ई कंसीडर कयां थो हाणे हीउ ॾिसो हिन केतिरा पैसा कमाया हिन केतिरा कमाया पंज लख हिन घणा पंज लख कमाया आहिनि हिन तां ठीकु आहे पंहिंजो फाइवर तां पंज लख पंज लख जेकॾहिं कंसीडर स्टैंडर्ड कयो ई न आहे जेकॾहिं मां हिन खे न वीह हज़ार कयां मां हिन खे वीह हज़ार कयां हिते मां हिनखे जेको आहे सो करे ऐं वीह हज़ार खे कंसीडर कयूं था पंहिंजो घणा अथसि पंज सौ सतवंजाहु त हाणे ॾिसो केतिरा था थियनि किरोड़ में कमाई ठीकु आहे न ऐं प्रीमियम बि थी वियो इहा माना हिकिड़ी सिम्पल अर्निंग आहे तव्हां पाण ॾिठो ठीकु आहे मूं सवेल ॾह हज़ार लिखियोमांसि घणा लिखियोमांसि ॾह हज़ार लिखियोमांसि सो जेको आहे सो हज़ार लिखियोमांसि ठीकु आहे सॉरी हज़ार लिखियोमांसि ॾह हज़ार जेको आहे सो लिखूंसिजे त पोइ ही थिया ॾह हज़ार ठीकु आहे हाणे मल्टीप्लाए कयूं पंज सौ सतवंजाह सां त हिन केतिरा के कमाया आहिनि बराबरि माना एतिरी तव्हां अर्निंग करे था सघो इज़िली फाइवर तव्हां जे तव्हां कंटिन्यू था कयो इहो कोर्स ताईं तव्हांखे असां कंप्लीट सेखारींदासीं कीअं कंहिंखे ग्रो करिणो आहे हिकु ॾींहुं में तव्हां इम्प्रेशन ईंदो इहो असां तव्हांखे माना मां तव्हांखे इहो कयां थो ॾींहुं तव्हांखे ठाहींदो ॾींहुं ईंदो हुन खां पोइ क्लिक्स जेके आहिनि न क्लिक्स तव्हांखे अचण लाइ तव्हां जूं कुझु शयूं ऑप्टोमाइज़ थियण हुजनि माना लाज़मी उहे ऑप्टोमाइज़ थियल हुजनि ठीकु आहे पोइ तव्हांजा क्लिक्स ईंदा हा हज़ार ॾिठमि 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 ठीकु आहे सो हज़ार जे हिसाब सां ॾिसो न मिसाल जेकॾहिं तव्हां इहा सर्विस जेकॾहिं तव्हां हज़ार में था ॾियो ॾह हज़ार में नथा ॾियो तव्हां हज़ार में ई था ॾियो त बि जेकॾहिं तव्हां पंज सौ ऑडर कंप्लीट था कयो त केतिरो कमाईंदव पंज लख थोरा अञा घणा आहिनि ठीकु आहे न ॾह हज़ार त खणी असां हुनजो लॻायोसीं ठीकु आहे हाणे माना एतिरो तव्हां हिन में कमाए सघो था फ्रीलांसिंग मां ठीकु आहे हीअ त सिर्फ़ु फाइबर आहे तव्हां इहे वर्क वग़ैरह ते किथे बि करे था सघो डायरेक्ट तव्हां करे था सघो इंस्टाग्राम ते या मां तव्हांखे ॾेखारियां बिहो मां तव्हांखे ॾेखारियां हीउ जेको आहे सो पंहिंजो ट्विटर ते हा ट्विटर ते छा डायरेक्ट लाइंट हैंटिंग मां तव्हांखे डायरेक्ट लाइंड हैंटिंग जा कुझु एक्ज़ाम्पल थो ॾियां ठीकु आहे मां तव्हांखे डायरेक्ट लाइंड हेंटिंग जा एक्ज़ाम्पल ॾियां ऐं मो हक़ीक़त में फ्रीलांसिंग आहे जेका घणी अर्निंग जेका बि ॾिठी आहे त उहा डायरेक्ट लाइंड हैंटिंग मां थी थी वञे ठीकु आहे न सो বজ ঘ

पाकिस्तानी ॿाएतालीह हज़ार ॿ सौ हिकु रुपया इहो ॾे थो सिर्फ़ु छाजा हिकिड़े ऑडर कंप्लीट माना हिकिड़ो जेको तव्हां हुनखे लोगो क्रिएट करे ॾींदव हुन हिकिड़े लोगे जा तव्हांखे एतिरा पैसा हुजे ठीकु आहे उनखां पोइ जेको आहे सो जे वरी हेठि ॾिसो अञा हेठि ॾिसो हेठि ॾिसो आई नीड लोगो पंद्रहं मिलियन हिते तव्हांखे खोड़ अहिड़ा ऑडर मिली वेंदा सही आहे न लुकिंग फॉर अ ग्राफिक डिज़ाइनर ठीकु आहे ट्विट जे लाइ ग्राफिक डिज़ाइनर खपे ठीकु आहे सो ईअं तव्हां हिते ॾिसी सघो था त डायरेक्ट क्लाइंट हंटिंग में माण्हू केतिरा पैसा कमाईंदा डायरेक्ट क्लैंट हंटिंग में हूअ हुनखां घणो वधीक अञा वधीक पैसो आहे आओ में चार्ज लोगो डिज़ाइनर ठीकु आहे ऐं जेको आहे सो हिते हीअ जेके माण्हुनि जे कम कया आहिनि प्रोफेशनली उहे हुननि पंहिंजा लोगो हिन क्रिएट कयो ही माना जेके सर्विस प्रोवाइड कनि था दा, डायरेक्ट क्लाइंट हंटिंग न प्लेटफॉर्म थ्रू

नओ माना जो मसलो नाहे सही आहे न मां तव्हांखे सभु शयूं सेखारे छॾींदमि मूं तव्हांखे डिजिटल प्रोडक्ट्स जो कोर्स ॾिनो आहे तव्हां हिनखे ॾिसो सही आहे उनखां पोइ तव्हां फाइवर कंप्लीट सिखी आयो ओके आहे उनखां पोइ मां तव्हांखे अपर कंप्लीट सेखारे छॾींदमि उनखां पोइ वरी ईंदड़ ॾींहंनि में अपर खां अपर कंप्लीट त न सेखारींदमि पर अपर मां हिकिड़ो ओवरव्यू तव्हांखे सभिनी शयुनि खे ॾेई छॾींदमि असल में हक़ीक़त में जेको कोर्स आहे उहो कोर्स हो असांजो कंप्लीट न फाइवर माना पंहिंजो जेको आहे फाइबर ते सही आहे न कंप्लीट असांजो जेको कोर्स हो उहो ते हो त जेको आहे

कम से कम मैक्सिमम मैक्सिमम ॾह खां ॾह प्लस आइडियाज़ मां तव्हांखे ॾींदमि उन ॾह प्लस आइडियाज़ मां को न को आइडियो तव्हांखे पाण खे वणंदो उन आइडियो ते तव्हां कमु कंदो तव्हां अर्निंग करे था सघो जो मां तव्हांखे ॿुधाए छॾियो फ्रीलांसिंग आहे हीअ फ्रीलांसिंग आहे ठीकु फ्रीलांसिंग कोर्स हो फ्रीलांसिंग में गिग वारे जेका ॿुधाए छॾी त फाइवर जेका उहो कीअं वर्क कंदो आहे फाइबर में कीअं गिग ठहंदी आहे फाइवर में हर्निंग कीअं थींदी आहे तव्हां सभिनि खे सम्झि में अची वियो हुन खां पोइ मां तव्हांखे लिंकडिन ते ॿुधायो त कीअं थींदो आहे माना लिंकडिन ते ट्विटर ते सभु शयूं तव्हांखे ॿुधाए छॾियूं हाणे मां तव्हांखे कुझु कॉन्सेप्ट हिकिड़ो जेको आहे उहो अपक जे बारे में ॿुधाए छॾियां अपर हक़ीक़त में हूंदो कीअं आहे उहो वर्क कीअं कंदो आहे अपके बारे में मां तव्हांखे जस्ट ॿुधाईंदुमि प्रोफाइल ब्रोफाइल मां क्रिएट करणु सेखारींदमि अपर हिते बसि मां तव्हांखे ओवर बि ॾेई छॾींदमि त माण्हू जेके आहिनि उहे अर्निंग कंदा आहिनि उहे कीअं कंदा आहिनि सही आहे न

त हाणे हलंदा ई मां तव्हांखे अपर्क ओपन करे मां ॾेखारियां थो हिते मूं वटि ओपन थियल आहे मां अदरवाईज़ बंदि करे वरी हिन ओपन करे तव्हांखे ॾेखारियां थो सही आहे सच कयूं था अपर्क ठीकु आहे त हीअ अपर्क आहे हिन लोगो हीअ अपर खे ओपन था कयूं फाइबर ते तव्हांखे सम्झ में अची वियो मुंहिंजे ख़्याल में तव्हां सभिनी खे अची वियो मुंहिंजो हिते थियल आहे हिन में अकाउंट कीअं ठहंदो आहे अकाउंट छा थींदो आहे ठीकु आहे उहे शयूं मां तव्हांखे हिते नथो ॿुधायां उहे तव्हांखे यूट्यूब ते हज़ार में मिली वेंदा सही आहे मां तव्हांखे जस्ट ॿुधाईंदुमि अपर अर्निंग कीअं थींदी आहे सही आहे न बि हिकिड़ो आहे सही आहे उहो जेको फाइबर हो उहो फिलांसिंग प्लेटफॉर्म आहे अपर बि हिकिड़ो फिलांसिंग प्लेटफॉर्म आहे बसि हिननि में कुझु डिफरेंस आहे डिफरेंस हिननि में कहिड़ो आहे हिन में गिर क्रिएट कंदा आहियूं असां दुकानु शॉप ओपन कंदाऊं शॉप ओपन कंदा आहियूं उन में छा हूंदो आहे जेको कस्टमर हूंदो आहे उहो असां वटि ईंदो आहे असांजे हिन ते दुकान ते ईंदो आहे शॉप ते ईंदो आहे माना गिर खे अची ॾिसंदो आहे पोइ उनखे जेका शइ वणंदी आहे उन शइ खे उहो बाए कंदो आहे ठीकु आहे उहो उन शइ खे बाए कंदो आहे बाए कंदो आहे अपर जो सिस्टम उभत थो अपर जो सिस्टम उभोतो कीअं आहे अपक ते वरी ईअं थींदो आहे जो जेको जेको कस्टमर हूंदो कस्टमर जी कस्टमर मिसाल जेकॾहिं कंहिंखे खपे थी जेको क्लाइंट हूंदो कस्टमर मां तव्हांखे जस्ट सिम्पल थो चवंदी तव्हांखे सम्झ में अचे या तव्हां क्लाइंट कस्टमर खे क्लाइट ॾेई था सघो ठीकु आहे कस्टमर हुनखे जंहिं शइ ज़रूरत आहे मिसाल हीउ कस्टमर थो चए त मूंखे हिकिड़े एडिटर जी ज़रूरत आहे ठीकु आहे वीडियो एडिटर जी ज़रूरत आहे मूंखे ठीकु आहे विडियो एडिटर ज़रूरत आहे त हीअ छा पोस्ट प्रपोज़ल लिखी त आई निड वीडियो एडिटर ऐं मूंखे जेको आहे हीअ सैम्पल्स आहिनि मूंखे एडिट जेके आहिनि विडियो एडिटिंग खपे त हुनखे विडियो एडिटिंग जी ज़रूरत आहे हाणे जेके बि वीडियो एडिटर्स हूंदा वक़्त ते उहे छा कंदा हिनजी जेका हूंदो हुयो प्रपोज़ल हूंदो उन ते वरी हीअ जेके आहिनि प्रपोज़ल नेक्स्ट सेंड कंदा उन ॿुधाईंदा त बाबा मां जेको आहे उहो वीडियो एडिटर आहे मां तव्हांजी वीडियोस एडिट करे सघां थो जेके तव्हां सैम्पल ॾिना आहिनि अहिड़ा विडियोस में कुझु ठाहिया आहिनि हीअ तव्हां ॾिसी था सघो पोइ उहो जेको हूंदो उहो पंहिंजो जेको प्रोजेक्ट हूंदो उहो प्रोजेक्ट जेको आहे उहो

आ न अपक् कुझु इशूज़ आहिनि तव्हांखे मां हल्या हलां थो अॻिते त मां तव्हांखे ॿुधायां थो हाणे ॾिसो फाइबर ते असां गिग वग़ैरह ओपन कंदाऊं त असांखे कंहिं शइ जी ज़रूरत न आहे पवंदी पर अपक ते ईअं थींदो आहे जो अपक ते वरी तव्हांखे कनेक्ट्स खपनि त कनेक्ट्स वरी छा हूंदा आहिनि कनेक्ट्स हिकिड़ो टोकिन हूंदो आहे उन टोकिन खे यूज़ करे तव्हां कंहिं बि क्लाइंट खे बिड कंदो सही आहे माना उहे टोकिन जेके आहिनि वेस्ट थींदा त पोइ उनखां पोइ जेकॾहिं तव्हांखे हिकु त स्टार्टिंग में तव्हांखे एकवीह खनि टोकिरियूं मिलंदा आहिनि उन्हनि एकवीह टोकिरियुनि खे तव्हां यूज़ कयो जेकॾहिं हुननि एकवीह स्टार्टिंग एकवीह टोकिरियुनि में तव्हांखे मिली थो वञे क्लाइंट अपक ते जल्दी मिली वेंदो आहे क्लाइंट सही आहे न त क्लाइंट जेकॾहिं तव्हांखे मिली वञे तव्हां जेको आहे पैसा कमायो था त पोइ उहो माना तव्हां पैसा त उहो तव्हां कमाए उहो तव्हांजो थी वियो अदरवाईज़ जेकॾहिं तव्हांजा कनेक्ट्स जेके आहिनि उहे ज़ीरो था थी वञनि त देन उनखां पोइ तव्हांखे ॿिया कनेक्ट्स बाए करणा पवंदा या त बाए करणा पवंदा या त वरी कम से के वन वीक माना हिकिड़ो हफ़्तो तव्हांखे वेट करिणो पवंदो सही आहे

सही आहे नॉइंस मां छा थींदो असां बिड करे सघंदासीं न हूंदा त बिड न करे सघंदे हिकिड़ी बिड ते घणा कनेक्ट्स यूस थींदा आहिनि हिकिड़ी बिड ते ईअं नाहे हाणे प्रोजेक्ट ते इहो डिपेंड करे त प्रोजेक्ट केतिरनि डॉलरनि जो आहे जेकॾहिं टेन डॉलरनि जो प्रोजेक्ट आहे त टेन डॉलरन लाइ उहो वठंदा आहिनि ॿ कनेक्ट्स या टे कनेक्ट्स या वरी जेको क्लाइंट आहे उहो सेट करे थो सघे सही आहे न क्लाइंट जेको आहे उहो सेट करे थो सघे त केतिरा जेके आहिनि कनेक्ट माना यूस करे था सघनि ठीकु आहे केतिरा कनेक्ट्स

पर मां कुछ टाइम चाहे तो उनके यूज न पो क्या वो माना थदो थियो आ थोड़ो या नयो शय पे सिखा तो नहीं, नहीं करे मां जो पंजन प्रोजेक्टन के फिलहाल पासे रखी बैठो ता ना टाइम नहीं मिलन त मां हिते तव्हांखे त पंहिंजी अर्निंग वग़ैरह शो न कंदमि न ई को मां तव्हांखे जेको आहे कुझु ॿियूं शयूं शो कंदमि शो मां तव्हांखे कुझु न कंदमि छो जो मूंखे न आहे त माना अकाउंट त मुंहिंजो बेन वग़ैरह थी थो पहिरीं थियो आहे हिन अकाउंट आई मुंहिंजो बेन बि थियो वरी नईपिन करायो हंड्रेड पर्सेंट कंप्लीट प्रोफाइल सां आहे निकिरी वेंदी कुझु हिते त हाणे ॾिसो हाणे हुते कीअं फाइवर ते असां खोलेसीं पिया असां गिग्स शो पिया थियूं हींअर हिते गिग्स शो न थींदियूं हिते जीअं रिलेटेड तव्हांजी प्रोफाइल ठहियलु आहे हिते मुंहिंजी ग्राफिक डिज़ाइनिंग जे बि आहे मां तव्हांखे ओपन करे ॾेखारियां त प्रोफाइल हिते मुंहिंजी प्रोफाइल जेका आहे उहा, उहा एज़ अ ग्राफिक डिज़ाइनर कंदो आहियां उन ख़ाली ग्राफिक एज़ अ ग्राफिक डिज़ाइनर फोटोग्राफर उनखां वीडियो एडिटर मां कमु कंदो आहियां हे हिते मुंहिंजी जेका ग्राफिक डिज़ाइनिंग जो ठहियलु आहे पोर्टफोलियो आहे विडियो एडिटिंग जो मुंहिंजो पोर्टफोलियो ठहियलु आहे ठीकु आहे क्लाइंट्स ढूंडेंगे इहा क्लाइंट्स ढूंडे पढ़ेंगे बाबा इदर में दिखां तव्हां वेट करो ठीकु आहे अचूं था अॻिते हाणे हिन में जो

त हुते ॾिसो फाइवर गिग्स पिया हिते न ईंदियूं हिते प्रपोज़ल ईंदा साम्हूं तव्हांखे हाणे छाजे वीडियो एडरफलेस वीडियो हाणे हिनखे फेसलेस वीडियोस जा जेके आहिनि खपनि पर हिते तव्हां ॾिसो न हिन जो पेमेंट मेथड वेरीफाय त थियलु आहे पर हिन स्पैंड जीरो कयो आहे माना हिन हींअर त हिकु बि प्रोजेक्ट हिन माण्हूअ खे न मिलियो आहे माना हिनखे माण्हू एतिरा कनेक्ट नथा कनि था न असां बि उनजे करे न कंदासीं छो जो थी सघे थो हिन में असांखे इहो फ़ाइदो आहे हिन माण्हूअ जेको आहे लिखियो ऐं हिन माण्हू ॾिसो हिते माना ख़र्चु कयो आहे ठीकु आहे हिते फाइवर ते असांखे ईअं छो नथो थिए जेको असांजो माण्हू मैसेज थो करे त छा उन माण्हूअ कमु पाण ख़र्चु कयो आहे कॾहिं छा हुन माण्हू कॾहिं कंहिंखे ऑडर कयो आहे इहा शइ असांखे ख़बर न आहे पवंदी फाइवर ते सही आहे पर अपग ते ईअं अपग ते असांखे ख़बर पवंदी आहे ख़बर कीअं पवंदी आहे जसि लाइ हिन माण्हूअ प्रोजेक्ट ॾिनो आहे हिते त माना लिखियो मां जेको आहे कंहिं वीडियो एडिटर जेके आहिनि से मां माना ॻोल्हा में आहे त हाणे ॾिसो हिन केतिरो कयो आहे पंज सौ डॉलर प्लस माना हिन ख़र्च कया आहिनि माण्हुनि खां अची पंज सौ डॉलरनि खां मथे जा जेके आहिनि प्रोजेक्ट कराया आहिनि वरी फाए आहे हाणे असां पंहिंजा कनेक्ट जेके आहिनि हिन ते वेस्ट करे था सघूं हिन जे धंधे ते हाणे चए छा थो जीअं त चए थो तुकिंग

जेको आहे हीउ थो चए त फाइव इयर्स रिक्वायर्ड हुजे माना तव्हां उहो हुते स्टार्टिंग में पढ़ंदो जॉब में सभु कुझु लिखियलु हूंदो आहे हुन खां पोइ तव्हां जस्ट हुनखे अप्लाए करे छॾींदो हुन पोइ जेकॾहिं हुननि खे तव्हां वणंदा त उहे तव्हांजी जॉब जेका आहिनि से माना कंफर्म कंदा सही आहे त हे जीअं हे वन डे अघ में हिन रखी आहे केतिरा थो ॾे पंद्रहं हज़ार चोॾहं हज़ार पंद्रहं हज़ार वीह हज़ार पंजाह हज़ार ठीकु आहे हिन खां पोइ चालीह हज़ार असी हज़ार ऐं अञा अॻिते जेके आहिनि से ॾाढी अवेलेबल आहिनि